देवाचे बेसांव तुका देव बरे करून दी देवा कापून उपकार बावुरची असल्या उतरांनी कोंबडी उलोवची वडवी गायची कोंबडी मनशाची आमची भास कोंबडी भास या भाशेंत देव आसा बरे काम उतरांनी या भाशेंत देवाचे नाव आसा कोंबडेची मोळा आमी कोंबडेची पाळा बदलूंक जायना आमगेली मोळा क्रिस्ताच्या मेळा आनी उलोवच्या वेळा माय भाशेची चलता केरतोळा कान्यांनी मोळा शेवट्यांनी बिळा तरी कोंबडी उरतेली